नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउआ सभी के स्वागत करतानी। आज पुस्तक चर्चा सत्र में हमरा भी जो किताब बा आपन आरा स्मृति आख्यान या संस्मरण विधा के पुस्तक जौना के रचनाकार बाणे डॉक्टर चंद्रेश्वर, प्रकाशन वर्ष 2023, प्रकाशन संस्थान रश्मि प्रकाशन लखनऊ। संस्मरण भा स्मृति आख्यान के जब बात होला तो अचके केशव मोहन पांडे जी के लिखल एगो आलेख के स्मरण हो आवेला। वहां के संस्मरण पर एगो लमहर आलेख लिखले बाने जौन उनका पुस्तक कुछ चिंतन कुछ शुद्ध में संकलित भी बा। वही आलेख के अगर हम ध्यान में रख के देखी तो संस्मरण का हवे ई जानल एक किताब के जानेला बहुत जरूरी है। जब कोनो लेखक अपना निजी अनुभव के याद करके कोनो मनई घटना वस्तु चाहे क्रियाकलाप के बहाने लिखेला तो वो सब पाठक के मन से जुड़ जाला। पाठक अपना देखल सुनल भुगतल समय काल में वह चीजन के बातन के जोहे बीने लागेला। संस्मरण एगो ऐसन के विधा है जौना के पढ़ के पाठक लेखक के लेखनी से एकात्म होके जुड़ जाला। भोजपुरी में गद्य विधा के विकास स्वतंत्रता के बाद भइल, बाकी पुस्तकाकार रूप में कमे आई। ओहू में संस्मरण विधा के पुस्तक तो बहुते कम आयल बा। हाल फिलहाल के दिनन में अगर देखल जाओ तो 2-3 गो बहुत चर्चित किताब आयल रहनी है संस्मरण विधा के, जौना में फेर ना भेटाई वो पचरुखिया, आपन आरा, हमार गांव। तो हमनी के आज बात करता निशान आपन आरा के। आपन आरा डॉक्टर चंद्रेश्वर जी के स्मृति आख्यान है जौन वहां के अपने स्कूली जीवन के याद करत अपने शैक्षिक आ साहित्यिक विकास के पड़ताल कैले बाड़े। ताई देखल जाओ आपन आरा के बहाने डॉक्टर चंद्रेश्वर जी का कह रहल बाड़े। घर परिवार से दूर शहर के जिंदगी में अपना के समायोजित करत कुछ बने के जद्दोजहद आ ओह दौर के संपर्क में आयल साहित्यिक विभूतियन के परिचय का संगे उनका से ढेर कुछ सीखे जाने के अरमान मन में जोगौले एगो युवा मन के दस्तावेज है आपन आरा। आपन आरा में लेखक अपने जीवन के एगो महत्वपूर्ण कालखंड के जीवन वो आरा कस्बा में विद्यार्थी के जीवन के दौरान गुजरले बा। जुलाई 1977 से जुलाई 1987 के दौरान का खट मीठ अनुभव के बहुत विस्तार से उकेरे का प्रयास कैले बाने। इस समय लेखक के उच्च शिक्षक आ करियर बनावे संवारे के दौर रहल। संगे संगे उनका भीतरी लेखक के जन्मे पनपे के दौर रहल बा। उनका व्यक्तित्व गढ़ाए के दौर रहल बा। वह दौर के साहित्यिक, राजनैतिक आ सामाजिक गतिविधियन के ताना बाना यह किताब के प्राण तत्व लेखा उभर के सोझा आयल बा। सोझा तो उहो कुछ आयल बा जौन नवहा लोगन के सही राह से बिलगावे के कारक होला। लेखक बड़ा शालीनता का संगे वो कुली चीजुलियन से किनारा करे के आ रहे के तौर तरीकन पर अपन लेखनी चलौले बाड़े। लेखक आरा में बितावल कालखंड के बेगर कोनो लाग लपेट के रेखांकित करे में कोनो कोताही नहीं खे बरतले। लेखक के इस स्वीकारोक्ति अपने स्मृतियन के बढ़िया से छानबीन के ओसा फटक के जरूर पाठकन के सोझा परोसल गईल बा। ई कहानगी वहां के सराहे जोग बा। अब बतावत चले
कि आपन आरा चंदेश्वर जी के भोजपुरी में लिखाइल दोसर का संस्मरण भा स्मृति आख्यान है, जौना में 27 गो अलग अलग घटनावन के अपना तरीके से समेटल गई बा। इस सगरे संस्मरण लेखक के छात्र जीवन के जियल दिनन के शब्द चित्र है, जौन बहुते खूबसूरती का संगे उकेरल गई बा। आपन आरा अपने में अपना गांव घर आ कस्बा के सोन महक में सौनाइल पाठकन के सोझा दस्तक दे रहल बा। लेखक के दोसर की स्वीकारोक्ति, हम डरार धर के ना चले अरारे ध के चले नहीं, उनका लेखन शैली के सभेले अलगा खाड़ी कर रहल बा। उनका यह शैली में बस उन्हीं के झलक बा। हमार नाल तो उहजे गड़ाइल बा से लेखक अपने जड़ के निरूपित करत अपने लमहर उड़ान का बादो आरा के अपना से बढ़ के अहमियत दे देखात बाड़े। आरा लेखक के जिंदगी के क्रम में एगो ऐसा सोपान का रूप में सोझा आ रहल बा, जवन उनका हिसाब से रूढ़िवाद से नाता तुरत मार्क्सवाद से जुड़ला के अपना तर्क का संगे सही माने खातिर तैयार कर रहल बा। अपना परंपरा के रूढ़िग्रस्त कह के नकारे का पाठ कतना उचित भा अनुचित है, यह पर यहाँ बात कईल हमारा नीमन नहीं खे लागत। हर व्यक्ति के आपन एगो सोच होला, जवना का संगे वो अपना जिंदगी के राह तय करेला। कुछ ऐसने यहाँ लेखक के दिहल साक्ष्यों बता रहल बा। लेखक अपने विद्यार्थी जीवन में मिलल गुरु लोगन जैसे रामेश्वर तिवारी, मुरली मनोहर प्रसाद सिन्हा, चंद्रभूषण तिवारी, दीनानाथ सिंह, जीतराम पाठक, गदाधर सिंह, कपिल देव पांडे, हरिदर्शन राय, राम प्रवेश राय जस पढ़ावे वाला, तो दूसरा ओरी रामेश्वर नाथ तिवारी, मधुकर सिंह, विजेंद्र अनिल, मिथिलेश्वर, नीरज सिंह, चितरंजन सिंह, भुवनेश्वर श्रीवास्तव भानु, चौधरी कन्हैया प्रसाद सिंह, डॉक्टर बनारसी प्रसाद भोजपुरी आदि जैसन दिग्गज साहित्यकारन का संग साथ आशाचर के बड़ा नीमन ढंग से किताब में परोसले बाणे। ये सब लोगन से मिलल नेह छो आ ज्ञान से अभिभूत बाणे। ऐसन गुरु लोगन के सानिध्य का चलते लेखक के अपना जेएनयू में ना पढ़ला के अफसोस से दूर रखले बा। अपने स्मृति आख्यान में लेखक एकरा के बड़ा मजबूती से स्वीकारलो बाणन। लेखक बड़ बारीकी का संगे अपने आरा शहर, अपने आशा पड़री गांव, अपने जैन कॉलेज का संगही साहित्यकारन से आगू बढ़े के मिलल मंत्रन के आजुले अपने हिया में सजो के आ जोगा के रखले बाड़न। यह बात के प्रमाण रवो देख सकेनी। अपने प्रिय छोट भाई श्री चंद्रेश्वर को इस सुझाव के साथ कि बाहरी प्रतिक्रियाओं पर विशेष ध्यान देने की अपेक्षा अपने अंतरतम की आवाज सुने और संतुलित मानवीय विवेक के अनुसार निर्णय लें। भटकाव से बचने के यह नितांत आवश्यक है। ये सुझाव लेखक के सुप्रसिद्ध कहानीकार मिथिलेश्वर जी से मिल रहे। मने लेखक अध्यापन से जुड़ल साहित्य से जुड़ल लोगन के मूल्यांकन बस उनका विधा केंद्रित होके नइखे कैले, बलुक वह लोगन के हर पक्ष पर ताक झाक कैले बाड़न, जौना से मनई के जिंदगी का दशा दिशा परख आ पहचान होला। लेखक कोनो अध्यापक साहित्यकार भाव मित्र के लेके कबो एक पक्षीय होत नइखे देखा। मूल्यांकने लेखा भइल बा, जवन लेखक के बेबाक व्यक्तित्व के परिचायक बा। एकरा संग ही लेखक आरा के पारिवारिक का पारंपरिक लोक व्यवहार, राजनीतिक हलचल आदि के समझे खातिर नीमन आधार मुहैया करावे में जरिको कमी नहीं छोड़ले। कोनो काम भा जगह जब केहू के रचेले तो ओकरा प्रति कैसे ऋण चुकावल जाओ, एकर उपयुक्त उदाहरण लेखक पाठक लोग के सोझा बड़ी उदारता के संगे रखले बाड़न। आपन आरा से गुजरत बेरा कई बेर ऐसा लागल कि संस्मरण के कैसे दस्तावेज बनावल जा सकेला, एकर सूत्र यह किताब में विस्तार से उकेरल गई बा। इस संस्मरण कतो उबाऊ भा नीरस नइखे भइल, जवन लेखक के दक्षता के मजबूत प्रमाण बा। सभेले मजगर बात की संस्मरण के लेखक लोगन के एक बेर यह किताब के
किताबी से जरूर सरोकार बनावे के चाहिए। कुछ ऐसने हमरा बुझाई। पुस्तक रश्मि प्रकाशन लखनऊ से प्रकाशित भइल बा। प्रकाशकों के काम सराहे जोग बा। एकरा संग ही हम आदरणीय अग्रज चंद्रेश्वर जी के बधाई या शुभकामना दे ई कह सकतानी कि भोजपुरी बोले समझे वाला लोगन के खातिर ई किताब मजगर आ पठनीय किताबियन के क्रम में आगे दिखाई। जय भोजपुरी।